हेलो गाइस, जय जगन्नाथ। आमे एबे जाउछु कॉलेज। चलन देखियो हम कॉलेज कोळ्या बहुल मोर भारी पळी आछि। बहुल मोर भारी पळी आछि कॉलेज जाउछु। चलन देखियो हम कॉलेज। आमे एबे कॉलेज रे आसी पहुंच जाई देखिबा पे हम कॉलेज गेट। हेलो गाइस, आमे पहुंच साइटो हम कॉलेज रे। कॉलेज भीतर पुरा भी इंट्रोडक्शन हम बहुल मोर এখন তো কলেজ। हेलो गाइस, ଏବେ ବାବୁଲ କଲେଜ ସ୍ଥିତି ଆମେ ବସିଛୁ। ଆଗକୁ କଣ କରିବୁ କୁଆଖିଆରେ। ଚାଲ ଦେଖା ହବା ଆମ ଗାଁରେ। ହ୍ୟାଲୋ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ହ୍ୟାଲୋ ସାଙ୍ଗମାନେ, ଆମେ ଏବେ କଲେଜରୁ ପଳେଇ ଆସିଛୁ। କଲେଜରୁ ଆସିକି ଶୋଇ ପଡିଥିଲୁ। ରହିଲି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। କାଲି ଦେଖା ହବ ନେକ୍ସଟ ବ୍ଲଗରେ।